देखूं मैं तेरे लक्षण, ला के चश्मे, अर इस गां की गेल्यां वो है रे, फालतू में काम धाम का हाथ ला लिया कर कुछ। नान तो लाग रहा, और क्यूकर लाऊं? हाँ, रसगुल्ला है मुंह बना के ने, और कुछ नहीं करना धरना। तेरे तै न्यू कही थी खेत में तै न्यार ल्या, न्यार ल्याया सै? ये गाय ने कौन संभालेगा फिर? न्यू करूं, इस गां का जोड़ा ना तेरे गले में घाल दूं, या भी चर आवैगी और दो दाणे तू भी खा आइए उड़े खेत में। घास ए फूस खाण का है, रोटी टुक्का खाण की तो तेरी शकल सै कोनी। बढ़िया, क्यूकर बोलै तू मन्ने, तेरा जेठ लागूं मैं। के कह है? जेठ अर घर का बड़ा, घर का बड़ा के काम भी आवैं सैं तन्ने करणे? तन्ने न्यू बेरा सै जेठ की कितनी जिम्मेदारी हो, जो घर का बड़ा और उस पर कितनी जिम्मेदारी बण जा है, हैं? तन्ने काम के है? सारा दिन गाल तोड़नी, बाळकां गेल्या गोली खेलना, हैं? बढ़िया, गाळां में के खाता थोड़ी ना हांडूं मैं। टिमरा भाई कमा के लेकर आण, मैं घर का काम भी तो करूँ सारा। हो, हो, बेरा मन्ने जितनी छान पटकै है, अर भाई की कमाई पे के जात दिखा रहा है। जिस दिन तेरे गल में माला घल जाएगी ना, उस दिन बेरा लाग जाएगा अक कितनी कमाई में क्यूकर घर के खर्चे लिकड़े हैं। ला के चश्मे ने, अर बाबूजी नहा धो के तेरे किसी ढाल तैयार हो जा है, जाणू इसके चार चार बन्नो आ रही हैं, लत्ते धोण अर काम करने। जाके ने खेत में तै न्यार ल्या अर काट के गेर के सां ने धार काढ दिए बोल बाला। ठीक है बढ़िया। सरक ले फिर, मेरे सिर पे खड़ा रहेगा। ठीक सै, काम का ना धाम का, बेरा ना इसका बना के शहर सुन्ना हुआ था, यो और जाम का गेर दिया एक। अरे, कित जा रोनी? भाई, खेत में जाऊँ था, न्यार लेके आऊँ था। हांडे ना दगी होता, अर मैं कहा करता, अपनी साली ने ब्याह दूंगा तेरे। मान्या नहीं ना मेरी बात। सही कहा भाई, उस टाइम पर तेरी बात मान लेता, न्यू तो वा बुढ़िया ताने मारे जा है। हो लिया ना दखी, इबे तो के है, यो तो ट्रेलर सै, फिल्म तो इबे पूरी बाकी सै। भाई तू क्यूं ताने मारे, पहला दुखी हो रहा हूँ मैं। हो रहा है ना दखी, मैं पहला कहा करता, जब तक मानी नहीं, चाल इब अपना काम कर ले। स्याणी। हाँ। के करे है? तन्ने के दिखती कोन्या? मतलब हर चीज में टोकना रोकना ये काम आवे के? तू भी सारी हाण पूजा पाठ में पड़ी रहे है। तो अच्छी बात है, कौन सा माड़ी सै? माँ की सेवा कर लेना, वे भगवान सै, ठीक सै। बैठ के बात कर लेगा? बैठ जा इब, और के करेगी? बैठ जा। हो रहा मैं भी दुखी। हो रहा है दुखी, दुखी होने का है तू। ले बैठ गा। इतनी ताती क्यों हो रही है? तू मेरे तै आज नू बता दे। एक बात बता। यो तेरा भाई है, यो किसे करत का है कि ना है? अक यो सर पै बोझ है? करण तो लाग रहा यो काम है, घर के काम करण लाग रहा, माँ ने संभालण लाग रहा, भरोटे ल्याण लाग रहा, और के चाहिए तने? डगा है और डगा है। जेकर एक आधे ब्याह ताई खोला नहीं होया करे, धक्के दे दे के, धक्के दे के, नून ते नून, नून ते नून करनी पड़े, वो काम सै उसका। बेरा के चक्कर है, भतेरी उम्र का हो रहा भाई भी, थोड़े बहुत तू काम कर लिया कर, थोड़े बहुत वो काम कर लेवे। के पां के पां बढ़ाता थोड़े ना हांडे वो, घर आए तरह है। अच्छा, उस रांडे जेठ के तने और काम ना दिखते के? किते उसके लत्ते धोने हैं, प्रेस में ना बाबूजी लत्ते नहीं पहरदा, और खेत में जाए तो आके न पट नहा के लत्ते बगावेगा, जाणू उसके चार चार लुगाई आ रही हैं लत्ते धोने ने। मेरी बात ध्यान तै सुन ले, मेरे भाई तै रांडा कहने की जरूरत नहीं है। मेरे मारे ब्याह नहीं करा उसने, तने नू बेरा कितना शरीफ सै वो। कोड़क सा मेरा बाबू छोड़ के चला गया था, जब का पालन लाग रहा सै, ठीक सै, माँ के तो कदे कड़ में दर्द, कदे सर में दर्द, कदे पायां में दर्द, सारे तो काम फूका करता और मन्ने संभाला करता। वाह रे भगवान वाह, मैं लोक तार दी तने इस घर में। एक यो समझदार, एक इसका भाई समझदार, एक इसकी माँ, कलिहारी तो मैं बड़गी इस घर में। स्याणी, तू सारी बातां ने उल्टी लेवे सै, ठीक सै, तू अपना कर्म करे जा, ठीक सै, इन चीजां की कोई भी काली मत मानना कि वो के करे अर के ना करता। तने क्यां चीज की दिक्कत हो तो मेरे तै बता। दिक्कत क्यों ना है, हैं? खून पसीने की कमाई है, 500 मांगां 1000 पकड़ावे, क्यां तै? उसके हाथ पां ना दे रखे राम ने, वो कुछ काम धंधा नहीं कर सकदा? ये घर के तो रांड तै रांड काम कर ले, के ये चार काम है? स्याणी, मैं उसने नौकरी भी लगवा दूंगा, पर फिर तू दुखी होती हांडेगी, भरोटे ल्याणे, गोबर गेर कै आणा, न्यार धार सारे तो वो करण लाग रहा सै। क्यों? तेरी माँ लामणी पे जावेगी? इतना तो हाथ गोडे चलाण ते ही करना चाहिए। मेरी माँ के तो कई साल तक कड़ में दर्द रहवे सै, ठीक सै, और तू उसने खाट में बैठाना चाहवे सै के? फिर के करेगी, वा खाट में बैठ जाएगी? वा जे तेरी माँ नै तो मैं भी तेरी लुगाई हूँ, थोड़ी तरस मेरे पे भी खा लिया करे। मन्ने तरस खा रखे सै। अरे मेरी बात ध्यान तै सुन ले, सुबह उठ के अपने जो काम करण के वे करा कर, ना तो मेरे भाई पै ताता होया कर अर ना माँ पे। इस बात ने आज कान खोल के सुन ले। मैं तो उनका खर्चा करूंगा। ठीक है। गेला ना भोंकै, मैं तो जाऊँ। मन्ने भूख लाग रही, कुछ खाण पीण का दे दे। हाँ, यो एक काम है बस, खाण पीण का दे दो और इन काम करे जाओ इनके आगे आगे। बेरा ना भाई, इसने तो कुछ दिखता ही कोना, न्यूए मेरी माँ पे टाढे जाए, न्यूए मेरे भाई पे। के चाली भी इस परात नै ठा कै नै? काम नहीं करूँ? रहण दे माँ, बेरा मेरा जितनी सूधी अर जितना काम करे है, इब वो तन्ने दिखा ना भीतर रोटियां, इब न्यू सोचा काम करके दिखा दूं, इब मेरे मर्दा के जूते बजवा दूं, हैं? थाम माँ बेटा घणे चतुर हो, एक वो खेत में जा रहा हो अर एक तू। ऐसा कुछ ना बेटी, वो तो सादा भोळा, उसकी गैल क्यों लड़्या करो तू सारी हाण? अच्छा, मैं मेरी माँ ने कबीज जामदी, तन्ने तो जमा सपूत जाम राख्या है। ना, ऐसा तो कोई नहीं है, पर वो सादा है इस। हाँ, घणा सादा जाम दिया माँ, जब तो टेम सिर ब्याह ना गया, जब टेम सिर गाड़ देंदी ना उसने, वो घेर में पटक देंदे लोग लुगाइयां ने, पड़े रहंदे उड़े, कम तै कम सारी उम्र छाती पर तो ना उठणा पड़ा हो। ना, ऐसा तो कुछ ना, हम अपने फर्ज पूरे करे हैं। हाँ, उसे ने फर्ज पूरे करे हैं। और हम तो नाचे गाए के पीसे ल्यावां, हाँ। ना, ये बड्डा है। हाँ, बड्डे तो बड़ पीपल भी होवे हैं, उनके फर्ज होवे हैं। फर्ज पूरे करे बेटी उन अपने, बड्डा है वो। बेरा है जिसे फर्ज पूरे करे हो, ठीक है, वो छोटे की गोज में हाथ रखा सारी वार, एक गोज में तेरा हाथ, एक में उसमें, मैं रहगी ठन ठन गोपाल। हाँ। और कड़े ले जाई परात ने, दे दे उरे ने। चून नहीं पीसूं। हाँ, बेरा मन्ने जिसा चून पीसे, बेरा है, उस पड़ोसन ने ना आधा चून दे का हुआ है, पकड़ इसने उरे ने। ना देखाऊं। तू छोड़ दे ने, देख कितना घ्यू घाल रही है। आधे उसके धर आओगी और आधा अपने घरां ले आओगी। चल, सरक ले घेर में। देखे, मैंने नू कही थी, इस पाइप ने नू ना छोड़ो, नरे माछर भी आवेंगे। मैं भी कहूँ, माछर कितना बड़ा है कमरे में, ये बेरा लग गया ना, आड़े तो बड़ा है। अर बूढ़ी लुगाई नू कहेगी, मैं सारा काम करूँ हूँ बेटी, दिखदा ए कोनी। लुगाइयां में चुगली करवा लो कितनी है, घरां हाथ पा ना हाले। रहा खया, वो एक जाम रहा उसका, क्या है का हाथ पल्ला ना लाणा। देखियो, क्यों बरड़ बरड़ करन लग रही भाभी, क्या तो छो हो रही है? आ जा देवर, तेरी एक कसर थी। आ गया भाभी, क्यों दुखी हो रही है, के बात होगी? एक बात बता देवर। या तेरी ताई है ना, हाँ। मैंने इसतै नू कही थी, टूटे हुए ड्राम ने पार फेंक दे, यो जोड़ भरण ने किमे ना हो रहा, इसमें मच्छर ब्यावे हैं। फिर तू क्यां ताईं पंगे ले रही है, जब ना करते अगले इन छोड़ इन। अच्छा, इसमें माछर बड़े कित सै, झांकी में का मेरा कमरा में, खाएंगे किसने? मन्ने, बीमार होंगी मैं। तन्ने बेरा कितना डेंगू फैला है इनमें। या बात तो सही। इब के करे, ये मानते तो कोन्या किसे की। दोनों के दोनों माँ बेटा जमा ऐन हैं। अर मेरा तो ना गैला भी ना छुटता देवर, न्यू सोचू थी, यो बांगा बोळा इसे बरगी को आ जाती ना, छुटा के गैला अर अपने शहर में जा बसूं। भाभी, तने एक बात बताऊं, मैं ना इसके अपनी साली ने ल्याऊं था, पर इन दोनों माँ बेटा की नाक नहीं मुड़ी। इनकी नाक तो 9 फुट की सै, मुड़ क्यूकर जाएगी, टूट गई तो। सही कहा भाभी, इनकी नाक है ना 9 फुट लंबी है। मेरा भाई इतने बढ़िया पीसे कमान लग रहा है, अपना बाहर शहर में जाके रह ले, इनकी क्यां ताईं इतनी टेंशन ले हो थम। बस देवर, इन्ने जख्मां ना कुरेदिए जमा नाखून मार मार। इतना मैं न कोई इतना कसूता आदमी सै, बेरा ना मेरा कुण से पाप करे थे जो वो आदमी मन्ने मिल गया। माँ बन्या अर भाई बन्या, जब सांस भी ले ले ना, अटक अटक आन लग जा अगला सांस उसने। तू नू कह शहर में रह ले, आड़े कौन मेरी पूछ करदा, शहर में कड़ा लेकर जावा था। बोले, कुण सी दुनिया में रह गया तू कि जा हर तू इतना तैयार होकर? कितना ना जाता भाभी, मैं तो ड्यूटी पर जाऊं था। अच्छा। हाँ। बस सुन गई होंगी तने मैं बोल दी, मैं देखूं थी ऊपर तै, तेरी बहू भी लाग रही थी, ताती हो रही थी, के बात है? बस सारी ना बूझ्या करते नु, ये छोटे मोटे काम घर घर की होया करे ये तो। हे भगवान, इन माँ बेटा ने तो मेरे जमा जख्म कर दिए छाती में। कि इसा भी जुल्म होया कर। दे गोसे, आधे बाहर गेर रखे हैं, के कुआड़ नहीं बंद करके जा सके थी। ये गोसे हैं जो आखिरी में छाती पर जाएंगे और कुछ ना जावे, पर काम तो करना है, करना नहीं माँ बेटा ने। स्याणी, तू करण के लाग रही सै, इतने रुक्के मार लिए मन्ने तेरे धोरै नीचे। स्याणा, बहुत कीमती चीज इकट्ठी करूँ थी, जो ऊपर ती गेल जावेगी। इसी के करण लाग रही सै, मन्ने भी दिखा दे। ये गोसे, एक ये है आखिरी में, जो छाती पर धरोगे अर फूक जावांगे, हो जावांगे राम धोरै प्यारे। है तो आखिरी में, मैं नीचे रुक्के मार मार के दुखी हो लिया, माँ बेरा ना कित मर गई। तेरी माँ और तेरा भाई जो इतना काम कर ले ना, तो मेरा सर का बोझ कम हो जा। और तू उनके गुण गांदा नहीं थकदा। मन्ने लागे तेरा मेरा तलाक पक्का होना है, जमा 100 के 100। स्याणी, देख, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मेरे भाई और माँ के बारे में कुछ मत कहा कर। ईब के कर दिया उन्ने, नू बता दे मेरे तै तू। उड़ै गया होगा ना अपने कमरे धोरै, हाँ। झांकी में पाछे। हाँ। के है उड़ै? अच्छा, कूलर में पानी। कूलर में पाणी ना स्याणा, जोहड़ बणा राख्या, जोहड़ क्यूँ, स्विमिंग पूल। नहावेंगे माँ बेटा गोते मार मार। मैं इनको खा लें सारी रात मच्छर अर सारा दिन। ये बेरा लाग्या मच्छर तो उड़ै हैं। अच्छा, एक बात बता स्याणी मन्नै, ये गोसे तन्नै धरे थे आड़ै? ना, तेरी माँ नै धरे थे। रसोई थी आधुमै की, अर देख गोस्यां में क्या हाल कर दिया। मन्नै नू कही थी उड़ै डांगरां आले में धरांगे। ना, तळै तो कीड़ा कांडा बड़ ज्यागा, ऊपर राजा राणी आवेंगे, स्वागत कर लेगी उनका। स्याणी, मेरे तो ना कत्ती बात समझ में नहीं आ रही। नूंगे नै जाऊं जब मरगा, नूंगे नै जाऊं जब मरगा, बीच में फंसा के घेर दिया, किसकी सुणूं? नू कर, मेरी ना सुणै, मैं तो तेरै भाज कै बड़ रही हूँ ढूंढ में। तेरी माँ की सुण ले अर उस तेरे भाई की सुण ले। मैं तेरी लागूं ए के हूँ? एक बार है ना, अपणे आप नै मेरी जगह धर कै देख, जब बेरा लागेगा मैं कुण सी आग में जलण लाग रही सूं। बीच में स्याणी, रो मत, मैं इनकी करतूत देख देख के ना मेरा हो लिया कती दिमाग खराब। किते तो गोसे पड़े हैं, किते पाणी भर रखा है, इन्नै नू नी अक मच्छर बड़ेंगे उनमें। क्याहें की सोधी कोनी, कड़ै कड़ै तो रोंदी हांडूं, इब ये सारे गोसे मन्नै घेर में फूकणे पड़ेंगे। नुए खेत में भी हांड के आया था, ज्वार किते किते तो काट रखी है अर फांस इतने इतने छोड़ रखे सै, नू नी शर्म अक नीचे तै बाडा लगा लूं उनमें सही तरियां। मेरा तो दिमाग कती खराब हो लिया है। ये बेरा लाग गया, मैं क्यूकर के उठ रही हूँ। टेम सर गाड्या जा था, ल्यावै था वो अपणी साली नै, जब ना फेरे दुआए गए। ना, वा तो दिमाग तै थोड़ी सी उसी सै, यो सै राजा महाराजा किते का। ये मेरी बात ध्यान तै सुण ले, थोड़े से दिन और काट ले। मैं एक काम करूँ, करके महकमे तै बात, करवा के कागज तैयार और एक ले लेंगे फ्लैट उड़ै, ठीक सै, और सरकारी फ्लैट में रह लेंगे। हैं? हाँ। तेरे पां कित सै? पां पूं लेण की कोई जरूरत ना है, इब तू राजी रह, ठीक सै, और इनके आगे राजी राजी बोल ले, इन तै घणा मुंह मत चढ़ावै, ना तो ये समझ जाएंगे फिर, ठीक सै? ठीक। अरे मन्नै भूख लाग रही सै, ना तो उस टाइम पर रोटी घाल के दी, सारी हाण छो मत रह्या कर तू। न्यू कर स्याणा, दुखी ना होवै। चल, आज तो तन्नै अपणे हाथ तै पनीर बणा के खुआऊंगी, और वो भी तेरी पसंद का चटपटा। कल तड़कै ड्यूटी पै जाते साथ कागज तैयार करवा दूंगा, ठीक है? ये थोड़े गोसे संगवा के आओगी अक चाल गेला? मार गोली इनकै तो, आप्पे हांडेगी संगवांदी, फ्लैट में रहांगे आपां तो। भाई सुणन के तो तू काम कर रहा है, ठीक सै, इब घर में दिक्कत तू, बेशक तू कितना भी काम करता हो, मन्नै तो बेरा सै तू काम करै सै, पर भाई कोई ना देखा करता काम करै है, अर आगे आगे देखता जाइए, माँ भी तन्नै सुणान लाग जाएगी, ठीक है? भाई तू भी ताने मारण लाग्या के? वा बोड़िया तो ताने मारे जा है। भाई ताने कोना मारता मैं, मैं तन्नै तेरे भले के मारे समझाण लाग रहा सूं, किते नौकरी पकड़ ले, कोई काम धंधा कर ले, ये चीज समझाण लाग रहा हूँ मैं तो तन्नै। भाई, तू छोटा सा पाला था मन्नै तै, के मेरी नौकरी की उम्र रह रही है या मेरे ब्याह की उम्र रह रही है? तू पाल पोस के इतना बड़ा करया था, तू ये नौकरी के कामयाब करया था। भाई, ब्याह की कोई उम्र होया करे? ब्याह की कोई उम्र ना होती। ठीक सै, इब ब्याह कर ले। जिस टाइम पर वो दीपू तेरा रिश्ता लेकर आया, उस टाइम पर तन्नै ब्याह करा क्यों ना? मैं तो यार काल ना तो परसों नौकरी लाग जाता। जिसा तू मेरे ऊपर मेहनत कर रहा था, वा बहुत अच्छी बात थी भाई। पर इब मैं आप तै नू कहूँ कि आप एक अच्छी सी नौकरी पकड़ लो, ना तो घर में ताने सुनने पड़ेंगे भाई। ठीक है भाई तू। भाई, वा तेरी बोड़िया भी रोज मन्नै ताने दिए जा है, भला तेरा भाई नू है, तेरी माँ नू है। यार, वा नहीं समझै इन चीजां नै। तेरे चक्कर में मेरा घर उजड़ जाएगा। इब उसके लिए ब्याह कर रखा, मन्नै राखनी तो पड़ेगी वा। अर ना तो भाई, मैं तेरे तै नू बताऊं, तेरे तै एक सच्चाई बताऊं मैं, अगर जो नू ये रहा ना माहौल, तू नौकरी नहीं लागा अर ब्याह नहीं करवाया, मैं लेकर चला जाऊंगा उसनै बाहर फ्लैटां में, ठीक सै? अर मेरी आज ये बात हुई है उसतै, मैं करवा के कागज जमा अर नू जाऊंगा बाहर सरकारी फ्लैटां में। भाई, बोड़िया नै कित लेके जागा तू? माँ हारी बीमारी की है, सर में दर्द उसकै रहवै, पायां में दर्द उसकै रहवै, अर रही साली की बात, वा तो बाल काली हो रही है। भाई, मैं के करूँ? मैं तो दुखी हो रहा हूँ। नून जाऊँ कुआ, नून जाऊँ खाई, फंसगा बीच में मैं। इब ना तू समझता, ना माँ समझती, ना वा समझती। इब मैं किस किस नै देखूं? भाई, तू बोड़िया नै समझा ना। भाई, मन्नै वा समझा ली, वा कहवै भी ठीक सै। गाम में उसनै ताने देवै है, अक जेठ रांडा हांडै है, कुछ नहीं करता। अर भाई, गाम समाज का मुंह ना पकड़े जाया करता, के बेरा के कह देवै। या बात तू समझदार हो रहा है, इतना बड्डा हो रहा है। भाई, समझदार तो हूँ, नू बता, मैं बैण जोगा थोड़ी ना हूँ। नू बता, ताने मारेंगे आदमी, आगो बड़े बड़े लोग ब्याह करवाण लाग रहा। ताऊ ख्याल ले, कै साल की उम्र में ब्याह था, देखा था ना? हाँ। आज बाल कचिलका रहो ना बढ़िया। किसे नै कुछ कहवै है? ना। गाम में कोई उस तै कुछ कहवै है? ना। ब्याह होए पाछै कोई कुछ ना कहता, ठीक सै। अर ब्याह की कोई उम्र ना होया करती। मैं कर लिया भाई बात तू फिर। राधे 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 राधे। राधे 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 राधे। ताई राम राम। राम राम बेबे। ठीक सै? हाँ, ठीक सूं। सुना। आए ताई। हाँ। मैं तो तेरे धोरै काम आई थी। बता। मैं कहूँ थी। हाँ। वा थारे बटली बहू नहीं है? हाँ, हाँ। मैंने तो सुनी उसकी बेबे है, ताऊ वाली छोरी। उसका रिश्ता मेरा जेठ का करवा देना। हाँ बेबे, इतने भी माड़े दिन ना रहे, उकी तो उम्र लिकड़ रही सै। अर उका तो होगा जब भी ना होण द्यां हम। हाय ताई, इतनी माड़ी तो ना बोले, कम तै कम ब्याह आ जागा, मेरे सर तै भरोटा उतर जागा। सब न्यू कहैं, अक हक की मारी जेठ नै ना ब्याहण देंदी। कहण दे, कहे जांगे, के सब की ना सुण्या करें। देख रे ताई, तेरा भला होगा। देखे न्यू कहूँ, गुट्ठी गाठी की जरूरत हो तो बता दिए, गुट्ठी गाठी भी बनवा देंगे हम तो। गुट्ठी गाठी पहरण का बे मन्नै तो देख शौक नहीं, ना मैं पहरया करूँ। फिर ताई न्यू कहा करें, चढ़ती बेल नै कदे ना काट्या करें, उसका भी भला हो जाएगा। तन्नै बेरा है, मेरा मानो, मेरा जेठ भोला है और थोड़ी उम्र फालतू हो रही है, हिसाब ही कोनी, क्या का बैल ले हो मेरा जेठ में। चाह पाणी पी, रोटी खा, अर यो इस बाबत फिर मत आइए मेरे धोरै। हाय ताई, इतना भी क्यों बुरा मान गई? देखे, मेरे ताऊ भी सुणै है। ना बेबे। मेरे ताऊ नै कह के देख ले कि किते और तो रिश्ता करवा दे। तेरा ताऊ तो बावड़ी तीन करवाए बैठा है, दो घर और बसै हैं, तीन का मतलब दो है और बसै हैं, तीन बार ब्याह करवा रहा तेरा ताऊ तो। फिर मेरे ताऊ नै तीन बार करा लिया, मेरा जेठ एक तै भी गया कोन्या। हम ना करवावां बेबे। अच्छा, न्यू बता दे, मेरी दुरानी कड़ै है? वो जा रही है सोनीपत। सोनीपत जा रही है? ठीक सै, फिर जाऊँ मैं, फिर मारूंगी ताई चक्कर। आड़े के लिकड़ जाऊँ अगला गेट में का। हाँ, लिकड़। मेरा तो दिमाग खराब हो लिया, जिस तै पूछै वो ही नाटण लाग रहा है। खेत किसे का छोरी है नहीं के। के बात है? स्याणी, कदी सर में दर्द हो रहा। क्यों? सुरौनी ती रिश्ते ढूंढूं था। मैं किते हो जा तो उसका जुगाड़। मैं भी अपणे अगले पछले रोलना चाह रही थी, मेरा मुंह तो भूंडी सुणै। मैं और दो सुण के आ गई। तू किस धोरै पहुंच गई? मैं उस ताई धोरै जा रही थी। क्या बोली ताई? ताई तो रिश्ते करवा दे है। नाटगी, न्यू बोली, इतने भी माड़े टेम ना आए हैं, और जो तेरा जेठ का रिश्ता करांगे, तो मेरा उनका बड़ी बहू नहीं है। उसकी बेबे है। अर उस खातर रिश्ता देखदे हांडैं। अर वा ही बात सै, उम्र की तो वा भी भतेरी हो रही है, पर वा थोड़ी हाथ तै दिक्कत सै उसकै, नाटगी। स्याणी। हाँ। कम तै कम 10 जगह तै फोन और तीन या चार जगह घरां जाके सब तै बैठ के बात कराया, फोटो दिखा दिए, सब कुछ। प्रॉपर्टी की जगह प्रॉपर्टी रहे, किले की जगह किले रहे, क्या प्लाट, प्लाट ले लिए। कोई भी तो हाँ ना भरता, फोटो देखते न्यू कहते हम ना करते। हाँ, 5 फुट का तो सारा ही है, देख दे फोटो नाटेंगे लोग। मेरे तो करम फूट गए, मेरा दिमाग खराब न्यू होगा। अक सब मन्नै बदनाम करण लाग रहे हैं, सब न्यू कह देंगे, अक देख, उस टाइम पर तो भाई वो ब्याह करण की जब उम्र थी, जब तो यो पढ़ाई लिखाई में वो कर दिया। ना यो पढ़्या, ना यो लिख्या, ना यो रंग रूप का है, ना किमे काम धाम करदा। घर के कामां तै भी कदे मर्द का पूरा पट्या करै के? और सुणता भी तो कोना। हैं। स्याणी, तू एक काम कर। तेरे तै जो कही थी ना मन्नै, तू वो कर। वो तो कर लूंगी, मैं न्यू ना नाटती। पर एक बात बताऊं, या भूंड भी अपणे सर पर बंधेगी। काल हम आड़े तै लिकड़ गए ना, न्यू कहेंगे, ना तो जेठ सुहाया, ना सासू सुहाई। अपणे ऊपर आंगली उठाएंगे, इन्नै कोई ना देखै माँ बेटा नै। तेरी माँ का बेरा तन्नै कित जा रही है? ना, मैं तो तड़के का आड़ै बैठा हूँ। दिखी तड़के की सत्संग में। ए भगवान, घर के काम क्यों ना करती? घर का एक आधा काम हाथ बटवा दे तो क्या आग लाग जाएगी? हैं? घर के कामां का हाथ ना लाणा। स्याणी। उड़ै बैठ के फलाणे की बहू न्यू, धकड़े की छोरी न्यू, मकड़े की न्यू। सुणे, जो होगा देखी जाएगी। तू सामान पैक कर, ठीक सै? मैं एक बार अपणे साहब तै बात कर लूँ, ठीक है? तू सामान पैक कर और मैं अपणे साहब तै बात करूँ। साहब तै बात कर राखी है। वो जो सा फ्लैट की तन्नै दे राखी ना, रजिस्ट्री खातर पीसे दे राखे हैं, बयाना दे राखे हैं, उसे हम डोबरे टेक लेंगे अपणा, एक कमरा में एडजस्ट कर लेंगे। उन्नै कह दो 10 दिन में, 15 दिन में जब रजिस्ट्री हो जाएगी, जब म्हारे पास सारे पर रहण लाग जावांगे। फिर उसकी बात करूँ? उसे की बात कर ले, अपणे फ्लैट की। मैं नहीं किसी का किराए के रोए पर जाकर बैठूं। किराए के डोबरे मेरा बस के कोई ना, एक बै नून और एक बै नून। चलता है। सामान उड़ै सेट सही, लत्ते कपड़े लेके जाणे हैं। ठीक है, तो सामान की पैकिंग कर ले, मैं इतने अपणे उससे बात करके और बताऊँ जुगाड़। ठीक सै? ठीक सै, चल। जेठ जी। हाँ, बोलो। यो के कर लिया? के ले रहा सै यो? बढ़िया, मन्नै अपनी कमाई का स्टूडियो करया यो। स्टूडियो? यो के हुआ है? मैं गाने रिकॉर्डिंग होया रै, म्यूजिक स्टूडियो है यो। यो काम कद सीख लिया तन्नै? मन्नै महीना सारा हो लिया सीखते नै, तन्नै आज बेरा पट्या है? मैं तो घेर में आज आई सूं, मन्नै के बेरा तन्नै घेर में ये उत्पात मचा राखे हैं। तन्नै ना बेरा था कि स्टूडियो तो मेरी पहली कमाई। ये देख, इतने रुपये कमाए मन्नै। इतने रुपये? हाँ। चाला पाड़ दिया जेठ जी, मन्नै ना बेरा था आप इतने कामयाब हो जाओगे और इतना रुपया कमा लोगे। नहीं, ये तो भगवान की देन है, बढ़िया। सही कहो जेठ जी, गलती तो मेरी ए है जो मैं आपनै सारी बार ताने दिया करती, पर ताने भी न्यू ए दिया करती अक आप काल नै कामयाब हो जाओ और आपकी भी जिंदगी सेट हो जावे। देखियो, इब काम करो हो, कुर्सी पे बैठे हो, कितने अच्छे लागो हो। क्या हाथ में दाती पली लेके चलदे अच्छे लागो थे? पर वाए बात सै, प्यार तै भतेरे दिन समझाए, ना माने तो लड़ाई लागी करण। बढ़िया, तेरे ताने नै तो या सीख दी है मेरे तै। जेठ जी, तानां नै तो के सीख दी है, दिल पर पत्थर धर कै नै कह्या करती, माँ नै भी, आपनै भी। क्यों, न्यू सोच्या करती, मेरे धोरै तो टाइम पास हो जाएगा, आपका भाई धोरै टाइम पास हो जाएगा। काल नै बालक अपने माँ बाप की ना करते, आपकी कित्ते सेवा करेंगे? बढ़िया, सही कहा तू, अपनी कमाई का न्यारा ही मजा है। सही कहो जेठ जी, अपनी कमाई तो अपनी ही होवे है। और देखे, कौन किसके भाई भाभी हैं और कौन किसके माँ बाप हैं। माँ बाप भी आजकल वही हैं, जो बेटा ज्यादा रुपये कमावे है, उसकै नै धक ले हैं, और जो बेटे का थोड़ा 2 रुपया का ब्योंत कम हो ना, उसकै नै कम झुके हैं। या चीज तो आपने भी देखी होगी। देखी है, बढ़िया। ठीक सै जेठ जी, मैं जाके ना चाय बना दूं, चाय पी लियो, आ जियो घरां। बढ़िया डटे, संभलना रे, तेरी कोथली आओ थी रे। जेठ जी, मेरा भाई इबकी बार वारी छुट्टी मिलेगी, तीजा तै एक दो दिन पहले आओगा कोथली लेकर न। पर हाँ, इबका एक नया रूल जरूर लिकड़ेगा म्हारे घर में। बेरा जेठ जी के? के? इबका आपकी कोथली मैं ल्याऊंगी। ठीक है, बढ़िया। ठीक सै जेठ जी? ठीक है, बढ़िया। अर लो, ये पीसे है ना, अपने भाई कै अर अपनी माँ के हाथ में दे दियो।